पिला माने आज आम पढ़ा आमर पृथ्वी तार अक्ष चारिपटे बुलिले किपरि दिन राति हुए आम जानिबा। देख आम गोटे दीप जाचे ना कि आ गोटे आलू नहीं से गोटे पृथ्वी तय करछे। देख गोटे आलूर देख जपटे आलुआ पड़ी कि देखा धड़ा देखा नहीं आ तार आर पटटा पूरा अंधार कला अच्छे ना देख एमती बुलेबा आ टिके देख एपटा पुणी कौन है आलुआ है एपटा पुणी अंधार हो गला नहीं ये कौन जानले जे कौन पृथ्वी अक्षर पटे बुलिले सूर्य जपटे देखा सेपटे दिन आउ तार पछपटा कौन अच्छी राति आउ तो बुले कौन बुलेबा को बुलेले कौन अच्छी देख एपटा पुणी कौन हाँ पुणी बोल देख टे आस्ते बोल कि बोलले हाँ दिन लगे हाँ पुणी सेपटे कौन राति पुणी आते बुल बुझ नहीं ये किन तय कले गोटे आलू आनले आलू आलू कौन आलू भितर दे गोटे काठी पुरेले यह आमर आलू आलू पृथ्वी नहीं आलू तैयारी हाँ एमती समस्ते घर जे कले हम ना नहीं हाँ आमर ये सूर्य आ कौन है पृथ्वी बुझल नहीं।